दोफारा दिन कर दिया है। एक टोकणी पाणी की ना सारा दिन घोळ देगी, काम में तो नीत कोनी नी। ऊपर तै इन छोरे नै लेगी गेल गामड़ा में, शर्म का बीज कोनी नी। आप्पे गए थे ये, न्यू बोले हम भी चल लांगे। आप्पे मेरे गेल कोनी गए, आगे नै डंग धर ले, सारा काम पड़्या है, छाती फूकै तो। गेल क्यों नहीं चली गई अपणे खसम अड़ै के? ईब चली जाऊंगी जब, मतलब ईब कर लूंगी काम। के कर देगी बिरान माटी? तू बस मेरे छोरे का हाथ ना लाया कर, अपणा टूक खाया कर और टाइम पास कर लिया कर। हाँ तो जीजी न्यू क्यों बोल रहा है? मेरे भी तो किमे लागे है, मेरे भी बालक हैं। बता मन्ने के किमे द्वेष है इनमें? और ये कहन लाग जाए, हम चलांगे, हम चलांगे, मैं जद ले जाऊँ ना तो मैं लेके भी ना। बस है, तस्वीर तो कितने बवा ले, इतने आंसू चले, इतने हाथ को चल नहीं। आगे नै पैर धर ले, पैरां कै मेहंदी ना लाग री। चलण लाग री। कवावे फौजण, ओ हो हो हो। मार के ना बस कसर ए कोनी नी। आ तो के हो गया, जब फौजी है तो आ जाएगा, बता। के आ जाएगा? लेके क्यों नहीं जांदा नी? शर्म कोनी आंदी? ले जाओगा। अरे मेरी छाती में पड़ी है। तले ना तारो, पाँ जल जाएंगे। मेरा छोरा सै, मैं चाहे तले तारूं और चाहे सिर पे बिठाऊं, तन्ने कोई मतलब नहीं। के कहूं सूं मैं? हाँ। किमे ढंग का काम करेगी अक ना करेगी, कि मेरी न्यूए छाती फूके सारी जिंदगी? तो करण लाग रही जीजी। और ठिकाणा टोह ले नै। क्यों टोह ल्यूं बता, ब्याही आ रही हूँ, कोई भजा के थोड़ी ना ले रहा है। हाँ, नाश कर दिया मेरे भाई का, छाती फूक दी, भूंड तै ही तेरा होया कोनी नी। खबर पड़ी है, भैंस सी पड़ रही है, काटड़ा सा सिर आली। तो बालक ना होए, इसमें मेरी गलती है के? ना, मेरी गलती है। डग ले आगे नै, छाती फूकै बोझड़ा। भगवान ना दे तो मैं के करूं बता। तेरी नीत इसी सै, इसे फल लाग जाएंगे। भगवान हाँ डंडा डोरी कर दी, कदे उस घर चुगली कर दी, कदे उस घर चुगली कर दी। कित्ते ना जाती जीजी मैं। छाड़ दे, तार के टोकणी नै धंधा पीट ले अपणे। क्या मैं बढ़ गई है? लो। या चाय की कॉफी भी सुकून तै ना पीण देंदी तू मन्ने। भुखा भुखा के सर थोथा कर दिया। कद चैन का सांस लेण देगी? क्यूकर आओगा चैन का सांस? मन्ने तो चैन का सांस जब आओगा, इस घर तै तू जड़ां मूल तै चली जाएगी, पंडा छुटेगा मेरा भी, मेरा भाई का भी जिंदगी सुधर जाएगी। जीजी, मैं इस घर की छोरी कोन्या, छोरी आप हो, मैं बहू हूँ, मैं कित चली जाऊंगी? के, के, के अटके कही है? हाँ तो सही कहूँ हूँ। के है तू? छोरी हो आप, मैं बहू हूँ, मैं क्यूकर चली जाऊंगी इस घर में, ब्याह के आ रही हूँ। एक तो तन्ने बात बताऊं, जबान संभाल के बात करया कर, मैं सगी बेटी सूं इस घर की, अर तू सौतेली। आई समझ में? मेरा सगा भाई की बहू कोनी तू। अरे कब्जा कर रही, मेरा बाप का राज था इस घर में। अरे तू अरे रजिस्ट्री कराण हो रही है अपना नाम। तो फिर आप इतना अपने भाई से प्यार करो, इतना मेरे ते भी कर लिया करो। क्या खातर? गोत में रला तू मेरे। प्यार कर ले, प्यार में सड़ाया। के कहना चाहवे है? न्यू कहना चली जा ना। मैं न्यू कहना चाहूँ हूँ, अक मन्ने न्यू बता दो, चाहो के हो, मन्ने के करना चाहिए? अरे तू मेरा पंडा छोड़ दे, आ मरी माँ, आ होनी, चली जा आड़े तै। वंश तै चलाया कोनी। ठीक है, चली जाऊंगी, पर पहले अपने धणी तै बात करूंगी। हाँ तो धणी तै बात करण है, कर दिखाण बात। माफ कर लूंगी। के बात कर लेगी? मन्ने बेरा हवाई डाके तीन पात। क्या का गुण कोनी नी। हेलो। हेलो। वो मन्ने बात करनी थी। हाँ, कर। वो तेरी बेबे न्यू कहा है, इस घर ते चली जा। चली जा फिर। मैं कित चली जाऊंगी, न्यू बता ना। क्यों, चली क्यों ना जागी? या कोई बात हुई? ब्याह कर रख्या मन्ने तेरी गेल्या। फिर कर रख्या है। चली जा। ये बालक ना होए तो मेरा के कसूर है? और किसका कसूर है? मेरा कसूर है? रिजाल को लेकर जा। कोई न्यू कहा करे के अपनी बीरबानी ने? हाँ, लेकर जा रे। मेहरबानी करा है, सुक्का लग सै। मेरा कोई सहारा कोनी। अरे भगवान ने औलाद ना दी तो मैं के करूं? मैं कित जाऊं? मेरा के कसूर है? अरे छोरी न्यू कहे कि मैं इस घर में रहूंगी तो कित जाऊं मैं? मेरा कोई ठिकाणा कोन्या। भगवान मेरे गेला क्यों कर रहा न्यू? मैं किसे की आत्मा भी ना सताती। मन्ने ये बालक जी तै भी प्यारे लागे, के हो गया मेरे कोन्या था। और उसने 1 मिनट में न्यू कह दी, मैं तेरा के करूंगा, तू तो लठ है। क्यों जन्म दे था भगवान जी मन्ने? कौन से जन्म का बदला लिया ये मेरे तै? मेरी गलती तो बता दो कोई, मैं कित जाऊं, कित जाऊंगी? जब आदमी इसी बात करते, फिर रहना के है? इसकी तो मन्ने ओट ली थी, चल कोई बात ना, नणंद है। जब आदमी न्यू कहे ना, अब चली जा, ठीक, कोई जीना कोनी, चली जाऊंगी, चली जाऊंगी। होगी तसल्ली? अक और किमे सिफारिश करवाणी है? होगी। मन्ने बेरा था, वो भाई मेरा है, सिर्फ मेरी मानेगा, सिर्फ और सिर्फ मेरी। होया करे, ये तेरा बहम है, ठीक है? उसने तेरी सच्चाई का कोनी बेरा। जिस दिन उसने सच्चाई का बेरा पटेगा ना, तू कितनी गिरी ओड़ है। तू बताओगी के? ना, मन्ने बताने की जरूरत ही कोनी। तो बता दिए भी तो। जब इंसान इंसान ने नहीं बता सके ना, तो कुछ बात भगवान के भरोसे भी छोड़ देनी चाहिए। रास्ता साफ सै। कोई दिक्कत कोनी। हाँ। बहुत गुलामी कर ली मन्ने तेरी, बहुत तेरे तलवे चाट लिए। हाँ, तो ये बागन और किसे की कर लिए। मेरा भाई ना लेण आवे, बाट ना देखिए, उड़न दे दे। रोगी एक दिन। हाँ, मेरे भाई की कमाई का और किमे घाल रही है के? देख ले। तेरा भरोसा कोनी, इस तरह लेकर तेरी नीत जिसी खुद की है ना। चुप रह। हाँ, यो घर मेरा सै और मेरे भाई का। ये की सख्त मार देगी तन्ने तू। सीधी सिद्धांत भेजो ना, वाह, इसे में भलाई मान मेरी। हाँ, तो छोड़ मेरा बैग, कोई चेकिंग करने की जरूरत ना है। फोन छोड़। हाँ ना, तू आगे ने। या एक काल की भूतनी छड़िया में हिस्सा मांगण लागी। गोदी ने, आंगली ने, आड़े जड़ जमा रखी सै। आ जा बेटे, अपना ही राज, अपना ही पाट। गई बीमारी घर ते। आंटी, फूल ले लियो। आंटी, आ जाओ। खा ले बेबे, खा ले। आ जाओ आंटी, फूल ले लियो, आ जाओ। आ जाओ आंटी, फूल ले लियो। आ जाओ आंटी, फूल ले लियो। ले माँ, तू भी खा ले। ले माँ, तू भी खा ले। माँ। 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 तू भी खा ले। ना। तुम मन्ने माँ क्यों कहो हो? माँ तो माँ जिसी। पर तुम न्यू बताओ, तुम छोटी छोटी फूल बेचण लाग रही, थारे माँ बाप कोनी? ए है, म्हारे माँ बाप कोनी, म्हारे माँ बाप एक्सीडेंट हो गया था उनका। हम दोनों बाहण उरे फूल बेचां हां। अच्छा। एक बात बताओ, मेरा कुछ कोना, ना घर, ना परिवार, ना बालक। तुम मेरी बेटी बनोगी ना? हाँ, आपकी बेटी? हाँ। हाँ माँ, बनांगे। पक्का? हाँ माँ, बन तो जावांगे, फिर आपने म्हारे धोरे रहना पड़ेगा। मैं रह लूंगी, तम जित कहोगे ना, आपां उड़े रह लेवांगे, पर आज के बाद ना तुम मेरी बेटी हो, ठीक है? ले माँ, तू भी खा ले। कहन तो लाग रहा। अरे ठीक सूं मैं तो यार, तै बावली हो रही है। थोड़ा मंदा बोल ले भाई। फिर तै मेरे धोरे क्यों बैठा था, पढ़ने चला जा। मैंने कोई इसने तेरी आवाज सुना है, मेरी ना सुनती। भाई ने फोन लेके तो छत लगा कर, ठीक सै ना? मैं उरा आके बैठूं आराम ते। तू चुप हो जा। हाँ, हेलो। सुना। मैंने करा था, याद आ रही तने मोटी। रुक जा ना, मना कर ले। ठीक सै, मिलांगे तो। तन्ने ना कहता, यू दीपक का बेरा ना तन्ने। अरे, यो खत्म सै, और किमे कोनी म्हारला। हाँ, डूब्या पड़्या जमा, बेशरम। यो है बेशरम तै। बड्डा की कोई माँ। माँ, क्या हो गया? बड्डा की थारा बड़ी शर्म सै। हैं? अच्छी तो थारा जींस की पैंट पहरण ने, अच्छे थारा इतने बड़े बड़े फोन आते हैं, हैं? सोण ने थमने बेड चाहिए, मोटरसाइकिल में फुल टंकी तेल की चाहिए, और काम का हाथ ना लगाओ। नो दे ही कोनी बना, जिम जाई दे ही बना है, बावड़ा, हैं? प्रैक्टिस करया कर, मैं गात में गेर माले। मैं भी चालूं के जिम में? चमके के हाथ रही बे, काम का हाथ लगाना नहीं, जी से लेने तमने। माँ, मेरे तो ज्यादा इस घर में कोई काम नहीं करता होगा। और एक पहली बात या, हम दोनों आपस में बात करां फोन पे कि किसकी आवाज किसी आवे सै फोन पे, ठीक सै? इसकी तो बहुत भुंडी थी पर माँ। और मेरे तो भुंडी इसकी थी आवाज माँ, ताई न्याली बरगी आवाज आवे थी। हाँ, मैंने दोनों की सुन ली, किसकी आवाज अरे इसकी किस दर्जा थी। ताई बाला बरगी थी इसकी। बाला ईद बढ़िया है। चुगली तो करी जा बेचारी। के बर माँ, तू सारी हाण नू मत पाछे लाग्या कर। ताई बालर, ताई रेशमा, ताई संतोर, ताई धन्नो। और किमे काम सै तमने? हैं? किमे काम क्यों नहीं करो नहीं? ऊंट बरगे हो रे तम, इला क्यों नहीं पकड़ो नहीं? थारा बाप की कमाई आवे बे। माँ, तो पकड़ बाप की कमाई आवे है, तनखा तो आवे है 5200 रुपये। हे रे, तनख्वाह हो तो थमने चटा दिन ठाली पड़्या ने, घर मोर खर्चे कोनी। तो माँ, और ब्याह कर दे, ब्याह करया पाछा नु कहा करे, बालक का ना बहू ल्याया पाछा अक्कल लाग जा है। ठीक सै माँ, के है? मेरा करिए। माँ। ब्याह कर दी थारा। ए, यो तो फालतू बोल रहा, झूठ बोल रहा है ये तो। छोड़िए माँ, भाई, तन्ने ना कराना ना ब्याह। छोड़िए, देखिए, देखिए, खराब हो गया। नहीं ले आया था कल ले। और तो फिर मैं क्या पुरानी लाया था? तेरे तो दिखा है पुरानी ये। बहू ले दियो एक एक। कलर देख, आप तो बुढ़ा ले रहा है। सो। हैं? बाबा रंगी कलर है यो। हाँ, तो भगवान ले ले। ब्याह ना करेगी, ब्याह ना करेगी तो लेना ही पड़ेगा। हाँ, किते पाल पे बैठ जाओ। माँ। थारा कोई भीख भी ना घाले। एक बात बताऊं तने, ब्याह कर देगी, ब्याह करया पाछे ने बड्डे बड्डे आदमी लाइन पा जाया करे, हमारी तो औकात भी के है। वाह बेटा, ख्वाब तो बड़े बड़े देखे हैं, पर काम का हाथ लगा ल्यो, नीयत थारी फिटकी पड़ी है, अक औरां का धन आ जा। खुद कमाण सीखो ना। अब मैं सीख लेंगे, तू सारी हाण बात में मत लाग। देख माँ, मारे मन्या, तू इतने काम धंधे की कहवै, इतने तू न्यू कह दे ना, अक बेटा मैं बूढ़ी होगी, म्हारे खातर ना एक एक बहू ला दे जो तेरी सेवा करे। हम सांझ तै पहले भाई बता। एक एक कोनी, दो बहू आऊंगी सीधी, फिर तो। हाँ। मेरे पैर दाबेगी, मेरे हाथ दाबेगी। कोई घेटी दाबेगी नहीं। भाई, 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 ना माँ, भाई। मजाक करता है भाई, तो। मजाक करे, वो बात करा दे, तू फोन पे बात करा दे उसतै माँ की। देख ले, आगी ना छोड़े। माँ, ये भी लगने का था। यो तो पागल सै माँ, बेशरम सै, इन्हें ज्ञान कोन्या। मैं यूं डग ले और कोए धंधा देख लो, ठीक रहोगे, भला बखते ना। ऐसे मुंडे पाड़ूंगी, बाहर काढ दूंगी, भली ना ला लिए मन्ने। माए, मैं जिम में जाऊं, ठीक सै, इन्हें भेज दे। मैं भी काम कर खातर। अरे, तू ना करा पड़ा। बात ले। ए, माँ, आ गई के? माँ। हाँ। वो मन्ने मिला है, बस मैं फर्स्ट आई है, तो आज क्या ही मैं कोनी आई। अच्छा। और इसने सारे में ज्यादा तैयारी करी थी। हाँ, तो या आनी चाहिए थी फर्स्ट, या तो कति जमा तैयार थी। कोनी आई माँ, फोन पर लाग रही थी। माड़ा मन ना कर, अगली बार आ जाएगी, बहुत मेहनत करेगी ना तो। झूठी। हट। माँ, जाओ किधर तुम? इसा ही होया है कि तन्ने किसी चीज की तैयारी करवाई हो और हम उस पर खरे ना उतरे हो माँ। इसका ना देखा, मेरा भी देख। इस घर में जितनी भी ट्रॉफी है ना माँ, ये ट्रॉफी कोना, ये सब तेरी बदौलत है। जब तू हमने उस दिन ना मिलती, तो के बेरा हम दोनों बाहण जिंदगी भर फूल ए बेचां। ना, ना, न्यू क्यों ना मिलती? भगवान ने भी तो किमे सोच रखा होगा ना। ये मेरे बालक ना थे, तो मेरे ते भी तो बालक देने थे ना। ये बात ना करे माँ, के तेरे हम के हाँ फिर, चल बेबे, फूल बेचांगे। ना, मतलब भगवान ने मिलाए हैं ना थारे ते ही। अच्छा, तो तू रोवा ना माँ, देख, ठीक है। और वो मैंने कौन थी तेरे हाथ की ना आलू पूरी बहुत स्वाद लगे है। इब्बे बनाऊं हूँ। आज ठीक है। 10 मिनट। आलू सच्ची में उबाल रखे मैंने। हैं? हैं? आलू का हलवा। हलवा भी बना दूंगी, घणे आलू उबाल रखे मैंने। मैंने तो रायता बनाने ते उबाले थे, फिर मन्ने के बेरा था आज तुम ट्रॉफी ले आओगी। कोई बात कोन, तू रायता बना ले, फिर बना दिए आलू। ना, ना, सब्जी, पूरी, हलवा। या तो मैं भूख लाग रही, जल्दी बना ले। तू एक काम कर, तू जा आराम कर, मैं माँ के गले लाके। रहण दे, इब तो आई है, जाके और अपना काम कर लो, मैं तमने तैयार होती बुला लूंगी। ठीक है माँ। ए, ऊपर धर दी, मेरा हाथ ना जावे। उड़े अगला कमरा में ना? हाँ। ठीक है। जो कोई आवे तो न्यू दिखना चाहिए, ये मेरी बेटियां की शील्ड है। अच्छा? ए भगवान, बेटी चाहे किसी की भी हो, पर मेरे ती बहुत प्यार दिया है। आज तो इनती मैं जो कुछ भी कर दूं ना, वो ही थोड़ा है। एक माँ की ममता का न्यू बेरा पट्या है। अक माँ इसी होया करे, क्यों के मैंने पेट तै ना जाम रखी, पर माँ तो हूँ ना। इब भगवान जी तेरे तै कोई शिकवा कोनी, तन्ने जो करया अच्छा करया, बहुत अच्छा करया। छड़े भी बीच पर लगा के चली गई। ओए, रुक, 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 हटा के गेर भाभी। बेरा ना के पानी चाह रहा दुनिया। भाभी। राम राम भाभी। राम राम मेरी भी ले लेण दे। के बात, हमने दोनों भाइयां ने कोई काम है कोना के? यो छड़ा मारूंगी अपने साले का, बता दी है। भाभी। बहुत हो लिया मजाक है। यो पागल सै भाभी, ज्ञान सै कोनी इसने। तो तू स्याणा है के? मैं इससे बड्डा समझा दे फिर इसने। तू मेरी बात सुन। मैं ईंट मार दूंगी, दूर होके बात कर लियो तो मेरे ते। इस बना, छड़ा ना होवे। एक काम रह रहा है, वो कर दे तू। देख कितने बार टोक ली। कह तो तू सेटिंग कर ले, कह म्हारा ब्याह करा दे। ओए, बताऊं कितना है? यो रेपटा दिखा के, एक के बाद धूल चटेगा, बता दी है। भाभी, तो किसे काम का सै? कोई बात कोना। तेरी आँख फूट जाएंगी। भाई ने क्यूकर देखेगी, फिर तेरे बेरा ना पटेगा। देख, बावली बात तो बता दी है। ऐसा ना करो रूप की रानी। जा मार देगी। फोड़ दूंगी मैं। भाभी, यो पागल दुनिया में रहे थमने मौत ना आंदी। मेरी बात तो सुन। मैं पाऊं के थमने? तू मेरी बात तो सुनेगी? मेरी बात सुने, यो तो सब पागल न राय। थमने दोनों ने जो बात बोलनी है ना, तावले बोल दो, थारे आगे हाथ जोड़ूं और मेरा पैंडा छोड़ दो। बे, देख, यो तो पागल, बाकी एक आधी बात जायज कर ले है। हम न्यू कहें थे, म्हारे भाई का तो हमने बेरा है, वो जिसा है, वो तने खुश कोनी रखता जमा भी। अर म्हारी माँ म्हारा ब्याह करण कोनी देती, तो देख, म्हारी गेल्या फोन पे प्यार ते, अरे, मीठी मीठी बात, अरे। उन्हों कोनी है भाभी, ये तो पागल है, ज्ञान तो है कोनी, किस तरह बात बोलनी आखिर है। देख भाभी, तेरा भाणा तो सही, सेटिंग करवा दे। हाँ। आ दे, और कोई दिक्कत भी कोनी आवे, गाम की गाम में ब्याह भी हो जाएगा। कि हमने देश मर गया के पानी का मर गया। भाभी, वो सही कहे है। हाँ। अपनी भाण की तो इस गेल करा दे और तू मेरी गेल कर ले। थारी ऐसी सेटिंग करवाऊंगी, तम भाजदे भूंडे लागोगे, कितनी देर होगी। ये बावला है। ओए, चला तू बावला। भाभी, भाभी, सुन तो ले, मर जाएगा किते भी काम ने। देख, मैं सही तेरा भी सर फोड़ दूंगी मैं, नी बैठ ले आराम से। भाभी, तो तू बुरा मान नहीं, काम। अरे हम जाते हंडा गलियां का मत धक्के खांदे। रुक जा। ओ, भाभी, मर जाएगा, मर जाएगा सच में। भाभी, लव you. हम जाते कुत्ते थे। हंडा गलियां में गू खांदे। आए, के था? के बाबू, ये किमे किमे बोलण लाग रहे हैं और आज आज कोन्या, कई वाक्य कर लिए हैं। एक आधा दिन इनका सर फोड़ दूंगी मैं, के तो घर ना जाके समझा आइयो इनने। और सिर फोड़ दूं के? बेटी फोड़े दे यार, मारा ईंट बगा के, ये तो अलवाड़े सै, साबत गाम ने बेरा सै। मैं न्यू कहूं सूं कित्ते चले जाओ, इनके जिक्रे हो रहे सै। बाबू, हमने आधा गाम भी हुआ दिया, ये दोनों और कोनी रांद कटवाए जाके, इन दोनों को और परथा कर देगा ना तो कम से कम इन तै जिंदगी बच जाएगी म्हारी। अरे ये करम के तो कोनी, और ये अपने आप ने समझे हीरो, वो इन मतलब वा बणी सै, वो गधी आले बच्ची आले दो दिन आ रहे सै, मैं इनको नींद तो नी, मोटरसाइकिल नींद तो नी। तो कदे मैं इनकी जवानी काट दूंगी, फिर थम ए न्यू कहोगे कोई ना बालक थे। तो कोई बात कोनी, तन्ने मेरे ताई बता दी ना, इब मैं रोशनी पा जाऊंगा और इनका उलाहना भी दे के आऊंगा और इनका कह दियो भाई ब्याह कर दे, और ना तो ये गाम ने मार करेंगे न्यू तो। बाबू, मेरे तो किमे नहीं कहूंगी, मैंने बता दी, यो लास्ट चांस था इन खातर। अरे तन्ने कोनी कह लियो, परसों फरसों मैं तो भी उलाहना आ रहा था, उड़ै भी अलबाज कर रहे थे। तो ये सर फड़वा के आऊंगे। कोई बात नहीं बेटी। नहीं, नहीं तो भारी बेरा लाग जाएगा, इन दिन में चांद दिखाण वाले। तू जा, अरे दिखे ना तो अपने परे चली जाया कर। तो अपना प्लाट में भी काना काम करूँ के बाबू? अरे काम तो करे सै, तो बेहूदे सै, इनका तो शर्म लिहाज कोनी। ठीक सै, मैं रोशनी पा जा सूं और करके आऊँ बात, मैं बताऊंगा इनने। थम ना बात करके आओगे तो मैं करके आऊंगी बात। मेरी बात सुन। मन्ने कुछ घणी जरूरी बात करनी तेरे ते। मन्ने भी बहुत जरूरी बात करनी है तेरे ते। सुनेगा ही मेरी? बिल्कुल सुनूंगा। अरे तेरी तो सुनूं, और किसकी सुनूं मैं? हमने माँ के काना माँ के निकाल दी थी बात। बैठ के बात करें तो सही नहीं रहे। एक मिनट भी खड़ा नहीं हो सके यो आदमी। ले पड़ जा। हाँ। निचरली पे बैठ। लो जनाब। इब सही। अब ठीक है? हाँ, इब लेवल मैच हो गया। अच्छा, अच्छा। हाँ, ये बता। मतलब, माँ तो बात कर ली थी हमने, मतलब, काना माँ के निकाल दी थी, तो माँ ने घणा सा रिएक्शन भी ना दिया, और फिर नू भी कह दी कि ठीक सै, थारा जी करे वो कर लियो। तमन्ना, फिर या तो अच्छी बात है। देख, एक काम और कर ले तू, जितना ही हो सके ना, तू तेरी माँ ने कोर्ट मैरिज खातर मनाइए। मैं अपने भाई ने लेके थारे घर आ जाऊंगा, सारी बात कर लूंगा, कोई दिक्कत कोनी। बाकी तन्ने मेरी माँ का बेरा है ना। बाकी तन्ने मेरी माँ का बेरा है ना, करके तो बात कर लिए एक बार। कोर्ट मैरिज ठीक है, कर लेंगे, लेकिन काना माँ का तो काटेगा। हाँ तो ठीक है, काट दूंगा मैं म्हारे घर के काना माँ का हल्की फुल्की बात, क्यों चिंता करन लाग रही तू? हाँ तो एक बार घर ना आके माँ तै भी बात करनी है। तो आपकी माँ तै तो आप बात करोगे। अरे तो माँ मिलण की कवे है, मिल तो सको हो तुम दोनों। हाँ ठीक है, मिल लूंगा। ले आइयो उनने भी। हाँ भाई ने भी ले आऊंगा, तो फिर तन्ने बेरा ना उसका, वो मेरी टांग खींचने लाग जाऊंगा। कोई टांग टूंग ना खींचे, ठीक है? जब माँ स्यामी बैठेगी ना, जब थारी दोनों की बोलती बंद हो जाएगी। तो ठीक सै, मैं ना दीपक तै तेरी बात करा दूंगा, उसने समझा दिए न्यू कह जेठ जी प्लीज आ जाओ। जीजा कहूंगी मैं तो। चल जीजा कह लिए भाई, हाँ, कुछ भी कह लिए। जेठ जी कहवा के घूंघट करवाना चाहो हो के? मैं ना करूँ घूंघट। मैं कुछ ना करूँ घूंघट। हैं, हैं? जीजा कहूंगी जब क्या का घूंघट है? वो तो पहले मेरे सिर पे बैठे है, फिर दाऊं बैठेगा वह। और बढ़िया है, जब थम टीच करोगे ना तो हम जीजा साली घूमण जावांगे। हाँ। सही हो जाएगा ना? ठीक है, चले जे, ब्याह तो कर ले पहले। यार, और सपने बड्डे बड्डे ले रखे मैंने, क्या करूँ मैं, पहले ही सोचण लग जाऊँ। यार, तो टूटण ना दिए तू इन सपना ने। चिंता ना करे, कोना टूटण। मेरा कोनी के रंगे ले ले खावे। भाभी। राम राम। राम राम। क्या लाग रही है? आग बालूंगी चूल्हा में, ताता पानी करूंगी। आग तो मैंने कुछ तेरे टिंगरा ने बाल रखी है सारा गाम में। के कर दिया? नो बोझ भाभी, के कोनी करया। उनने तो सारा गाम का छाती के पां ला रखे से। आज वा अपना बोड़िया, उसका सेती नू कहण लागे, "म्हारा ब्याह करवा दे, नू करवा दे, फलाणा।" वो तो माँ आ गया गेलते, नवाई ठा रही थी, एक आधा सर न फोड़ा रे। ओहो, भाभी लागे से मजाक कर दिया होगा। देवर भाभी न्यू हंस्या करे, तू भी बातें की बात तो फिर एक बात बता भाभी, मजाक करे थे तो मैं देखा, वो बाज क्यों गए? और मजाक के इठा के मजाक होया करे से, मुंह तो होया करे से मजाक तो। छोटे बड़े की शर्म करे तो तू ना कर। छोटे बड़े करे, मैं बोड़िया था बूझी माँ के कहे थे, नुब ले, अक म्हारी सेटिंग करवा दे, म्हारे तो ब्याह कर ले। नू भी टाल की बतलाओ सै। के बताऊं चंद्रपाल, इन छोरयां ने तो मेरा छाती में पां बहुत पहले लगा रखे हैं। मैं तो बांस राखी हूँ, घणी तंग आ गई। लफंडर हांडै सै, ना काम कर दे, ना धंधा कर दे। और तेरे भाई की पेंशन आवै सै, उसे में घर का खर्चा चला, बतेरी धमकाऊं सै। अरे वाह, तो को जो अर तने इसा बाहर उस ताई मोटरसाइकिल दुआ दिया है, अर उनकी आजादी दे राखी सै, बिगाड़न तो तू लाग रही सै। अरे, न्यू बोले मरांगे फांसी खा के, मोटरसाइकिल नहीं दुआओगी तो। अरे मरेंगे, वो भाई मर गया अधम बिचाला तो, और कोई इनका बोबरा दिया फोड़, एक आधा इनमें गुड़ जाए। ओ देवर, न्यू ना कहवे। के कहूँ तो, ये म्हारे बोड़िया मार दिया, शर्म लाग जा, फूट जा बोबरा, मर जा, बाहर लागे मर जा, गाड़ी जुड़े हैं। न्यू करन है, सुन ले मेरी भी। अरे तू मेरी सुन ले पहली, तू इनने फेरिया में दे दे, इनका ब्याह कर दे। तेरा उलाना सिर माथे, इब काम की बात बतला लिया। तेरे निगाह में को टिंगरी हो तो दुआ दे इन छोरियां ने गेड़िया में, घर बस जाएगा, किमे दाब पड़ेगी, किमे तो बदलेंगे। अरे भाई तो कुछ भाभी जिम्मेवारी पड़ेगी ना, तो ये सीधे सीधे चल लेंगे। और सडू सूं, पडू सूं। अरे वो मैं हांडू के छोरी देख दी। अरे कोई बात कोनी, मन्ने सारा गांव के ब्याह करवा दिए, ये के मुश्किल से दो बालक देख के ना, और इनका भी करवा दूंगा। अरे और यहाँ पे तो गुट्ठी पहरे से, मेरे पे तो वो भी ब्योंत कोनी नी। अरे मैं को गुट्ठे पहरूं ने और को चैन पहरूं ने, नू से ये ब्याह जाएंगे ना, तो अड़बाइत कोनी करेंगे, अपना सुथरी ढाल कमाओगे, रहेंगे, और औरां सेध ना को होगी ना। हाँ, बहू आया पाछे तो न्यू कहा करे। डरे किमे दाब पड़े, नाथ गले। अरे घणी गले, अरे इब तू सन भाभी, एक बात पहलड़ी कोन रही थी। हाय, पहलड़ी में रह जाऊंगी, पहले मैं जवान थी। नुगाई दे देवर, बैठ चाय बना ले, पाछे बतलावांगे। अरे इब तने 1 घंटा हो गया, मेरा तो गल भी सूख लिया, नू नहीं बूझी यार, चाय के घूंट पीऊंगा कि ना पीऊंगा। तेरा उलाना पूरा हो जब चाय की पूछो ने। तो उलाना तो के मैं झूठा दूं सूं, उलाना तो सच्चा ही है। चाल फिर चलना चाय पीण ने। चाल बना, मैं तो बैठ देखूं, मैं कद कह भाई। पाछे करूंगी ताता पानी, चाल पहले तेरा वो भरा। ये कदे तूड़े मन्ने रा मकोड़ो है। माँ। हाँ बेटी। क्या लाग रही है? ए, तूड़ा साफ कर दूं मखा, दूसरा गेर देंगे, ये कत्ती गल रहा है। देख, धूल उड़ा दी है पर मेरे पास। हाँ। ले, चुंदड़ी तो मुंह पूछ ले। ना, बस ठीक है। हाँ, के कथी? मैं नू कथी माँ, तने म्हारा ब्याह की बहुत चिंता रवे है ना, नू सोच रही है छोरिया का ब्याह क्यूकर करूंगी, कितना खर्चा आवेगा। बेटी, खर्चे खर्चे की तो कोई दिक्कत ना है, बस यह चिंता है क्यूकर देखूं, कित देखूं, हैं? आड़े बेबे इसा मैं किसे ने जानती भी कोन्या, ना मैं घर से बाहर निकल रही, भैया ये टेंशन रहे है। तो या टेंशन तू छोड़ दे। क्यों? माँ, हमने दोनों बाणा छोरे पसंद हैं, अर म्हारी गेले ही कॉलेज में पढ़े हैं, अर हम उन्हें तो शादी करना चाहवां, पर या हमने म्हारी ख्वाहिश बताई है तेरे ते, नू कोनी कह रहे कि हमने उन्हीं ते शादी करनी है। अगर तू हाँ भरेगी, तेरी मर्जी होवेगी तो ब्याह करांगे, अगर तेरी नाराजगी होवेगी तो हम शादी ना करां। बेटी, वो तो और कुणबा होता ना, तो मैं न्यू अड़ास लगा दूँ है। अक बेबे हम देखांगे और हम अपनी पसंद ते ब्याह करांगे। पर ये मन्ने बेरा है भाई, थारे सिवा मेरा कोई ना और मेरे सिवा थारा कोई ना। तो जो मेरी बेटी कहेंगी वो ठीक है। तो माँ, एक बात और मान लेगी? हाँ। वे पहले कोर्ट मैरिज करण की कह रहे। उनका घर कुणबा कोनी? सब किमी है, पर होगी कोई बात उनकी जो पहले कोर्ट मैरिज करके ना फेर नू कह रहे हैं, तू कहेगी नू ए कर लेंगे। बेटी, आजकल कलजुग से, दुनियादारी का बेरा कोन्या, बस इस बात खातर डर लागे है, कदे कोई अच्छा भुंडा न्याऊ टकरा गया। तो जब भी तो माँ कोर्ट मैरिज कर रहे हैं, नहीं तो मंदिर में ब्याह करते। अच्छा, उसका फायदा हो है के? फायदा ही हो, अपने धोरे प्रूफ हो जाएगा कि हाँ, इनने कोर्ट में शादी करी है, फिर कोई किम्मे ना कह सके। चलो ठीक है। हाँ, कानून के हिसाब से हम उनकी पत्नी बन जावांगे। वो तो ब्याह तो ढंग ते ही करूँ है, बरणे आगे बरात आवे, तुम तैयार हो के आओ है, फिर तुम छोड़ के चली जाओ। माँ, नू कित्ते थोड़ी छोड़ के जा रहा, अगर एक जनी बरे रहेगी तो एक उड़े रहेगी, एक उड़े रहेगी तो एक बरे रहेगी। फिर भी जो इब थारे ऊपर मैं हक जताऊं। वो जब भी रोवैगा, तू बिना बात की बात ना करया कर सारी हाण। जब भी रोण बैठ जावे, मैं नू करूँ रे, मैं नू करूँ। अर रही बात बारात की, सारे रंग चाव करण की, रिसेप्शन पार्टी कर देंगे, उसमें सारा गाम ने जिमा देंगे। बस सबका उलाहना भी टल जाएगा और तेरा चाव भी मिट जाएगा। ठीक है। ठीक है, इब ये आंसू पोंछ ले, अर इब आंसू खुशी के आणे चाहिए, समझ गई? हाँ, समझ गई। फिर हमने के तैयारी करनी पड़ेगी? कुछ ना, बस साइन करिए कोर्ट में जाके। फिर उन तै मिलवाओ कोनी? कही थी मन्ने, देखो इब कब आवे हैं। सही हो गया ना? तै आगन जा, मैं कोन जा, माँ ने। हाँ, तो मन्ना क्यों मन्ना? माँ। माँ। या मेरी बहू, या इसकी बहू। ये दोनों म्हारे, दोनों म्हारी बहू। हाँ। क्या चक्कर है? ना। यो क्या चक्कर है? माँ, चक्कर तो यो है, मन्ने इस गेल ब्याह कर लिया, इसने इस गेल ब्याह कर लिया। ब्याह तो इसका चक्कर इस गेल, मेरा इस गेल था। अरे, मन्ने पागल तो बनाओ ना। मन्ने न्यू बताओ, गाम में बदनामी बांध राखी थी, वा कम थी के? ना। बहुत बहुत बधाई हो। भाभी, राम राम। बहू लिया है, हल्दी लागी ना फिटकड़ी लागी, घर में दो दो बहू आ गई है। और के बेबे, खर्चा करवाना के जरूरी है घर क्यां का, बता थारे। अरे म्हारी माँ तो राजी थी। ए! म्हारी माँ ने तो ये बहुत पसंद यो घर मेरा है। बहुत बढ़िया काम करे। माँ, तेरे बाद म्हारा होगा घर तो, घर तो नहीं चलता रहेगा, म्हारे बाद म्हारे बाळकां का हो जाएगा। अच्छे संस्कार देती ना कम से कम है। सच्ची मेरी माँ ने ये दोनों बहुत पसंद आए, न्यू बोली, "इतने सोहने सोहने छोरे पैदा करा करके।" और की। ए, अरे। आए तो ये बहू है मोल की गुड़िया, हर बार देखी न्यू ना देखती कि नहीं, तुम क्या कहा के? कौन बतागा धरता? ना, नू तो ठीक हो गया। सारा बेरा हमने, हम गली तक छानी। मड़े, तेरी बहू ने ले जा बाहर। ए, देख। हाँ, ले जा बहू ने। इसे तो टिंगर है, अरे इसे बहू आ गई। गेट खुला छोड़ खूब निहाल होगी भाभी। ए, क्यों मैं सगाई करवावन था? मनोरंजन हो गया, इतना ही था। ओ चंद्रपाल, अपने। मेरी बात सुन। ओ चंद्रपाल, एक काम तो ठीक हो गया, लोगां के कोले झांकदे तो ना हांडेंगे, अपना घर तो बसा लेंगे। जो कर दी वा तो कर दी, बदनामी तो बंधे गई, पर इन छोरियां का के कसूर है? ओ बेटे, भाई, माँ मान गई, माँ, I love you. अरे मान गए रे, मैं कुछ जमा शर्म लिहाज खो रखी है। ये सही हो गया बाबू, ब्याह हो गया, नहीं तो दुनिया की भाभी, छेड़ते हांडे थे गलियां में ये। पहला बात है ना, आराम तै करया कर, ठीक सै ना? सोच समझ के। किसका आगे बात करा रही है? मेरी माँ का आगे, रोशनी का आगे। बेरा कोनी के थारा, सारा बेरा, सारा गाम ना बेरा, थम देख। हो गई बित्ते। ए, सुनीता, तू बेरा, बोलण जोगा ना। ले जा चंद्रपाल। एक बात हो रही, तो ब्याह हो गई है। लिकड़ उरे तै, ठीक सै? म्हारे घर ना आके ना। अरे हम तो चले जावांगे, फिर मर जाऊंगे, ये बसाओ ना। बे, थमने इनकी जात पात का ना बेरा, किसी हैं ये? हमने बेरा है हमारी जात का, भाभी, बेरा ने सेटिंग के। मन्ने तो न्यू लागे है कि इसका जलन होगी। जलन के? माँ, छेड़्या करदी हमने आंदे जांदे ना या भाभी। हाँ। जीजी, वो सही हो गया, वो कहा करे भाभी। जा ले काका। हमारे सगे, ओ काका। वो रखे ऊँट और हम रखे गधे। देख राख्या है, तेरा छोरा भी देख राख्या है, और तेरी बहू भी देख राखी सै। थारा तो सारे एक से हो तुम। अरे, दुनिया ने भौंकण दो, बहू आगी बरमंठे बरगी, और लोग दिखावा लड़ना तो पड़े ही। नहीं तो लोग न्यू कह दे, अक के बेरा किसकी बजा के ले आए। या भाभी सै ना माँ, आंदे जांदे ने इसने कहा करदी, देवर मेरी भाण के लिए सेटिंग करवा दोगे, इस तरह की बात बोल्या करदी। हमने शर्म आंदी, जमा नीची गुद्दी कर लिया करदे हम तो। बहू खड़ी सही भाई। माँ। चलो किमे सुन सामन कर दियो इनका। चलो। के? भीतर के? हाँ, चलो ना, तो काम तो करना है इसे। पर एक बात तो बता दो मन्ने। हाँ। बहू तो आ गई, इनका गाम नाम किने, माँ बाप किने? माँ, सारी चीज बता देंगे, एक बार भीतर चलना, बहुत देर होगी और बाहर खड़े खड़े। कुवाड़ गाम कोन्या, उठे की तस है। चलना, हाँ तो। माँ, इसका नाम तमन्ना है। हाँ, इसका आरजू, आरजू देख, आरजू, मुँह पर है माँ। चल ना, उसका तमन्ना तो घर इतना, है ना? चलो, चलो बेबे। चल। देख ले, बेबे राख ले जीजा ने। चल ना। चीज में कंपटीशन थोड़ी होया करे। न्यू होया करे। चल। माँ, वो तो धर ले, थाली थोड़ी धरया करे, वो क्या करया करे? आरता उरता करया करे। भाई, थमने आई ने को बार कोनी हुई, छत पे के करे थी? किम्मे ना माँ, मेरे घुटन सी हो रही थी। बंद घर में रहण की आदत कोनी, म्हारा घर खुला खुला था, ज्यादा थोड़ी देर छात पे गई। बेबे, सीधी अर साफ बात बता दूं, नई बहू मंडेरिया पर के झांकदी अच्छी ना लागे। नई नई आई सो तम, अपने घर के तौर तरीके सीखो। ओढ़ना पहनना, के बनाना है, क्यूकर रहना है, किसा व्यवहार करना है, ये सीखो। बेटी, घुटन सबके हो है, सब तै पहला सासरे जा जिद, पर उसमें आदत गेरनी पड़े है। बस कर माँ, मैं पहले ही बहुत परेशान हूँ। एक तो या साड़ा पहरा दिया, ऊपर तै देखिए वो दुखी हो ली। मैं अपनी आगा तो जींस पैंट पहरा करूंगी। देख, जींस पैंट पहर ली थारा घरां, आड़े साड़ी में रहना पड़ेगा। बहू बोटली जींस पहर के ना हांड्या करे, आड़े ना चाले साड़ी, ये तेरी पैंट पैंट। क्यों माँ, आदमी जो पसंद हो वही तो पहरनी चाहिए। ओला पल्ला में रहना है, कोई आवे तो फालतू। बाहर थोड़ी जा रही हूँ, घर में कोई आदमी सै कोनी जिससे मन्ने घूंघट करना पड़े। मेरी बात सुन, जो मैं कहूँ वो अपना इस दिमाग में धर ले, नहीं मन्ने गुस्सा आंदे देर ना लाग्या करे। अच्छा है माँ। हाँ। माँ, फिर तो क्यों गेली पड़ रही मेरे साली के? बोल, दुखी कर राखी बेचारी। ठीक लागे है, सुथरी लागे है। अरे दुखी ने के मन्ने पैंडा धर दिया सिर पे? कसर भी ना छोड़ रखी। दुखी करणा रही बिना काम ने, इस तरह प्रवचन नहीं दिया करे। आई आई सै नहीं नहीं। अरे ते कोई बढ़िया ही बात बता, कोई मीठा खा बनाने की और किमे बनाने हाँ, की। जा, रसोई में बना ले। थारी पहली रसोई किमे बना ले जा। हाँ, कोई बात नहीं। के दिन बनाना आवे सै, दोनों लाग के बना लो, के दिक्कत आवे सै? ठीक सै जीजा। हाँ? हाँ, अम्मा, दुखी नहीं करया करे, ठीक सै? नई नई आई सै, अतः भी किसी किसी बात करण लग जा है। इन्ने जात दे दे मेरी। माँ, जात तो बेरा सै इन्ने। तन्ने बताऊं के, मैं किसे तै दब के ना रही, ये काल की आड़ी मेरे पे चौधर करेंगी, वा तम करवाओगे। सारी बात बता दे इन्ने, अगर मेरी माँ खोटी अक सूधी है, मैं ओले सोले मार दूंगी। तन्ने बेरा है ना, मैं किसे की डांट ना ओटूं, जो काम कहूँ ना, उनने कह दे, अपना चुपचाप कर लेगी। ठीक सै, कह देंगे माँ। अरे तो चिंगरे ना कर लूँ, अच्छी कोन लागे माँ, तू गुस्सा में होड़ी ना, घणी राक्षस। अरे मैं क्यां ने चिंगरू थी, जब अपना कहे में चालेगी, अपनी उसमें रहेगी, हाँ, तो औकात में। प्यार तै समझाओ तो मैं समझे समझ रही हूँ मैं भी, तुम समझ लो। तमन्ना तै समझदार कोई सै के, के मेरी बहू समझदार है, उस तै हालत दो, क्या उस तै समझदार तो कोई सै कोनी फिर। बावली माँ, बिन काम ने दुखी हो रही है। सिर पर लत्ता रख्या कर नई बहू, छोरी कोनी आड़े की तम। गर्मी बहुत लागे है माँ। हाँ, गर्मी लागे है, फिर निकर बुरशट ल्या दूं। इतने भी बेशरम कोन्या जितनी थम सोचो हो। और अगर थमने इतनी शर्म आवे ना कि मुंह गाड़ के खड़ी हो, आड़ पल्ला कर ल्यूं, थमने कौन सी मुंह दिखाई दे दी, अर कौन सा पुश्तैनी का हार दे दिया म्हारे तै? अपनी मान मर्यादा में रहोगी ना, तो हार झालरे सारे उरे ही सैं। थारा ए चून, थारा ए पून, थारा घर, थारा बार, पर अपनी औकात में रहो। ओल्ले पल्ले पर्दा में रहो और अपना घर का काम करे, और ने सुथरी लागे। मैं यही बात समझाना चाहूँ। और जे चालेगी कहे तै बार बार, तो फिर मन्ने जाणो ए तम। मान मर्यादा की बात तो इसी है, मान मर्यादा है ना, म्हारी माँ ने बहुत सोहनी तरियां सिखा रखी है। आज ही लव मैरिज करके और हर चीज में है ना फर्स्ट आए थे हम। और रही बात लव मैरिज की, तो भाज के ना करी, अपनी माँ तै पूछ के करी है और रजामंदी तै करी है। और आपने जाणन की बात रही, आज जे आए हैं इस घर में, जाण लेंगे, पूरी जिंदगी काटनी है। इसी जे तेरी माँ संस्कारी होंदी और तम संस्कारी होंदी ना, तो लव मैरिज करण तै पहला न्यू भी पूछा इनका के खानदान। लव मैरिज में कोई गलती कोना, निभाणा हो है। अगर ना निभाण आली होती ना, हाँ, तो मैं यही बात में भी ना निभाती। और खानदान में आपका है के, दो बेटे बेटे हैं। हाँ, तो बेटे तेरी माँ के सैं के? बेटा तो बड़ के बेटी है मेरी माँ का। हाँ, वही भाजदी हांडे, अपनी औकात में रह, ना मारूं ओले सोले ने, कौन के चिप जाएगी, बस। ये हाथ सै ना, किते और जाके चलाइयो, म्हारे ऊपर कोन चाले। और यो धंधा फुकाणा तो फुकवा ल्यो, ना तो बेटे म्हारे हक के हैं, जिस बल बोलां उस बल चाले। हाँ, तो बेटे करो चाहे बहू करो, मैं क्यों आग लगाऊं इसका तो धंधा फिर के दर्द है थारे? क्यां तै कहो आड़ पल्ला कर ल्यो। दर्द यो है कि अपने ओला पर्दा में रहो, बहू बोटली, बस। अपनी मर्जी तै रवांगे, जुकर रवांगे। ताने तो थमने मारे दिए ना, मेरी माँ तै पहुंच गई, म्हारा ब्याह तै पहुंच गई, सब किमे कह दिया। फिर थारी के शर्म करां, के इज्जत करां? बस इतनी ए बतेरी सै। आगे जे आगे बोल गई ना, तो मेरा स्वभाव बहुत आगे की बात तो इसी है माँ, जब तमीज तै रहोगे ना, तो तमीज तै रखोगे। और जे बोले थम भी उल्टे, तो थम तै तू पाणा भी बहुत अच्छी तरियां जाणू हूँ मैं। वो तो थारे लक्षण दिखे है, तेरे चेहरे पे साफ साफ लिखे है। थारा भी चेहरा साफ साफ लिखे है, कितनी भली हो थम, कितने के भले कर राखे हैं। आई बात समझ में? मैं मेरा घर आ रहा हूँ सूं, थारे ढाल तो क्या छोरे कोनी बका। ब्याही आई होगी उरे, आ किसे का खसम ने लेके आके बड़गी। चुप रह है के? हम भी ब्याहे आए हैं उरे, आई बात समझ में? के गाड़ी जुड़ा के ल्याई है? एक कोरे कागज पर साइन करने तै ब्याह हो सके? तो के हो गया? के सर पर धर के नाच अरे मेरे तो इतने बरात गए थे, म्हारा गाम तै उरे तै लारा ना फिर भी इसी नांगी बुच्ची ले, क्यों? तन्ने के बेरा नांगी बुच्ची सूं? अरे जीभ बतावे। तेरा बाप कदे कोनी आ गया, 25 के फर्श तेरा बाप कोनी बणा गया? ओहो। इसी हुआ, ये इसी खड़े तने इतनी माँ। ना थी, आई बात समझ में? थारा लोग ना बनाया, किमे बनाया ना, तेरे बरगी पे एक ईंट कोन लागे। हाँ, तो तम ला दे थारे लेना फौज में, मैं देख लूंगी। वो तो म्हारा हक है, हाँ, कहीं ना, जिस काम कर ले अपने। उस बल चालेंगे वे। काम कर ले। और आग कोन लगाई इस काम में, ठीक है? देख लूंगी, आण दे छोरे ने। बुला ले छोरा ने, कोई दिन मैं तेरे ते तेरी नानी याद ना दिवा दी तो नाम बदल दिए। आई सासू की चौधर झाड़न आली, न्यू कोनी बेरा तेरे बरगियां ने जूतियां नीचे राखूं मैं। डुब्बे उड़ी, कढ़वा ले बुआरी, आ जा, मैं काढ दूंगी। फूट जा। इसमें पाऊंगा इसकी माँ का नंबर, ये सुनाऊंगी खरी खरी, देखती। खुल तो गया। माँ। हेलो। क्या हाल है रोशनी? ठीक तो होगी? हेमलता। हाँ, चलो, पिछाण में तो आई मैं। मेरे तेरा नंबर है यो? क्यों? जब मैं बात करूँ हूँ तो मेरा नंबर होगा। अरे तो म्हारी बहुआं धोरै तेरा नंबर क्यूकर है? बेटी है ना मेरी। हैं? तन्नै ना बेरा पाट्या इब तई? रोशनी बेटी है वा मेरी। तेरी बेटी? अच्छा, कोई बात नहीं, इब आया ऊँट पाड़ के नीचे। तेरी बेटी है ना, तो एक मौका और सही, एक मिनट भी ना रहण द्यूं। जिसी तू है ना, इसी ए शिक्षा छोरियां तै दे राखी सै। रोशनी, रस्सी जलगी, बल कोन्या गया। जला भी कोनी। पर ये मेरी बेटी तेरा बल काढेंगी। तू बहुत अभिमान कर रही थी ना। तेरे पै लिकड़्या होता तेरी बेटी पैर पर पीट के रह जाएगी। चिंता ना करे, चिंता ना करे, सीळा करके खा। अरे यो तो बेरा मन्नै लेट पट्या है, अक वो दोनों तेरे बेटे हैं। जब पहले बेरा होता ना, तब ती मेरी बेटी प्लस्तर तार दे तेरा। तन्नै कित्ते की कोन छोड़े। मन में ले जिए। कोई बात कोन्या। तेल देख, तेल की धार देख। देख लिया, तेरे पंजे टिके हों तो तेरी छोरियां के टिकेंगे। कोई बात ना रोशनी, वो तो ये बखत बतावेगा किसके पंजे खड़े रहेंगे और किसके टिकेंगे। तन्नै बहुत करया ना मेरी गेल्या, बहुत हाथ लाए हैं, पर मैं तो भगवान नै हाजिर नाजिर जाण के न्यू कहूँ हूँ, सिर्फ तेरी करतूतां का बदला ले, मेरे बाळकां तै कुछ ना कहवै, क्योंकि आज भी मैं उन बाळकां तै बहुत प्यार करूँ हूँ। कह्या करै ना, आंगलियां तै नहूँ दूर ना होया करते। मैं आ गई। इब देख तू, तू तो के करेगी, करूँ तो मैं ही। तमन्ना, ए आरजू। इब के हो गया? थारी माँ हेमलता है? हाँ, सै ना। है ना? मिल लिए क्या आप? ना, मन्नै मिलणा भी कोनी। कौन डरै रे बेबे, चोर चोर ही छोड़ सकै, हेरा फेरी थोड़ी ना छोड़ै। कर ली होगी बात, ये मिल गई तसल्ली। इब न्यू करो, मेरी हेरा फेरी नै तो छोड़ो, थम थारला काम शुरू कर दो अपणा। थम झोला झंडा तो लेके आई ए कोनी, लत्ते सिंदरे थम लेके कोनी आई, अपणा घर का बारणा दिखा दे, चलो। थारे धोरै तो सब कुछ है, फिर थम पैक करके लिकड़ो। के रह गया इब? मैं न्यू कहूँ घर। धणी मर गया, बेटे ब्याह दिए, उम्र भी हो ली, इब जाओ। धणी मरया सै, मैं ना मरी। मरी बरोबर है म्हारा आए पाछे तो। हाँ, तो सब किमे मेरा नाम सै। ठोसा पे धरूं, गुड़ गुड़ जा। डर ना लागता, आई बात समझ में? क्या हो गया? क्यों रोला? बेरा कोना देखियो माँ, कि तो हम आए हैं जब तै म्हारे सर पे चढ़ रही है। न्यू कहे झोला झंडी बांधो और घर तै बाहर निकलो। हाँ। पागल होगी के माँ तू? माँ, तेरा दिमाग तो नहीं चल गया? मन्नै न्यू बता, तो ब्याह करके ले आया जी, किसे नै न्यू बताई कि ये छोरी हेमलता की है? तो हमने क्या बेरा था कि माँ, छोरी तो हेमलता की पाऊंगी, माँ इनकी वा है तो रोशनी की थोड़ी पाऊंगी माँ। मन्नै चाहिए भी कोनी। माँ, देखो, सौ बात है कि एक बात सै, थम भी मजाक ना करो। अगर थारी माँ नै हम पसंद कोना ना, हम घर तै फालतू कोनी, चले जावांगे दोनों। जाओ, जाओ। ठीक है भाभी, न्यू क्यूकर चली जागी? हाँ। क्या उस कर ले? धक्के ना मारे, बहू सै मेरी वा। आप कहोगे अरे मैं क्या हूँ? माँ सब माँ की जगह पे है, ठीक सै ना? न्यू कोनी धक्के मार देगी पोकी जगह। हाँ, शांति तै टूक खा अर बैठी रह आराम तै। बकवास करण रही है। बहुआं की कोई इज्जत ही कोनी घर में। अरे। बहू तो लक्ष्मी है हमारे खातर ये। अच्छा। प्यार करां हम इनते। ये तो लक्ष्मी है और मैं ओड़ जोड़ करण आली, मैं थारी दुश्मन सूं। ना, ना, मैं आपके पैर में पड़ जाऊंगी, दिन रात पैर दबाऊंगी आपके। ए माँ। अरे, के दुश्मनी म्हारे तै आपकी? एक बात बताऊं माँ, सब कर दिया आपके बालकां का, अर तन्ने कर दिया के न्यारा कर दिया? भाई, एक बात और भी तो सै ना। हाँ। इतना या म्हारा करे थे, हम इसका करें थे, ये म्हारे बहुआं के खिलाफ हो गया, तो हम इसके खिलाफ सैं। ना, ना, करते गेल करिए के, पाप उन तै डरिए के? ना, ना, माँ सै, माँ गेल्या थोड़ी ना न्यू करे। ए, रहण दे सूधी छिपकली। अरे, या तो राजी भी कोनी मेरे लुआ। हम तले तले आग लगाओ सो, अर ऊपर तै सूधी बणो हो। माँ, इस तै सूधी गाम में लुगाई कोनी पावे। तो किसका नाम लेने लाग रहे, किसने बोलने लाग रहे? मन्ने बेरा सै, जिस सांपण कै ये जाम री है ना, वा डंके मारण की सै। माँ, खबरदार है, हमारी सासू तै सांपण कहण की कोई जरूरत नहीं। अरे तन्ने, हाँ। ये कोनी हंसते ही, तन्ने बात ये कोनी होई, तो उसने डाकण दा कहण दे, कदे कि मैं अरे, चोरी तै फोन करके ना, मेरी माँ तो इतनी भले बुरी कही है, जिसकी कोई हद नहीं, उसकी बेइज्जती कर दी। हाँ। उसने तो हम देखी ना बात ने। आई माँ, वो बेचारी इस घर में भी कोनी आई है। तो फोन पे बतलाओ थी। अरे एक बात अर जे सामने होंदी ना, तो मार के ईंट खोपरा खुलवा अर गेले थारा। बावली हो रही सै माँ। माँ, मैं कोनी। थप्पड़ मारने की कोई जरूरत नहीं है, वा बहुत भली लुगाई है। उसने ना कोर्ट मैरिज करवाने खातर हाँ भर ली है, इस तै भला भी हो सके क्या कोई? कदे हाँ ना भरी, मन्ने तो सदाम ने ब्याह की कही। मेरे गेले तो जो बनेगी ना, वो बनेगी, पर हमने तो, मैं, हाँ। खबरदार, मेरे छोरे के बीच में आगी तो। हो लिया बस इबे, ठीक है, सबने अपना जिसा ना समझ लिए। हाँ, तो तुम भी अपना जिसा ना समझो, तो बाकी तेरी माँ वर्गी, तेरी माँ जिसा ना समझिए मन्ने। हाँ, आग लगा दूंगा 1 मिनट में। भाई, या बूढ़ी तो घर में रहने के लक्षण देवर है। अरे कौन है थारे गेले? माँ है थारी ना, कोई बात कोनी माँ, ठीक सै, माँ है थारी ना, बोलो उल्टे। जाओ थमी। ताले जाग रही माँ, ताड़ी अर भगवान ताड़ा बराबर बात हो। वो तो देख लूंगी मैं कौन ताड़ा कर कौन ना। माँ ठीक रहे ना, इतनी बावली ना होवे। कोई बात नहीं। समझ में कोनी आ रही किसकी ओड़ी बोलण लाग रहा, फिर भी सिर पर चढ़ी जावे है। अरे कोई बात ना, मेरी माँ का दिमाग थोड़ा मोटा हो रहा सै और दिमाग में वो सारा होता डंगा भरया ना, मैं उल्टी सीधी बोलती रहवा सै। अच्छा, या बात सै। हाँ। तो माँ ने तो मैं ईब मना लूँ चुटकियां में, हलवा बना के। अच्छा, तुमने बेरा पाट गया कि माँ का? भाई है ना, बीच में मत पड़ा करो, अगर म्हारी बात है ना, हम आप सुलट देंगे, सासू बहू हम। डर सा चढ़ गया था माँ का, तो थारे तक मैं कह दे। और मैं तो भीतर तो भाज्या, मैं मेरी साली पकड़ ली थी, मेरी माँ ना भाई। अरे तारा को हाथ को लग गया करे, उस तरह हो गया सौदा। जाओ, एक मैं बताऊं, अच्छी सी नौकरी ढूंढ लो दोनों जने, ठीक रहोगे ना, म्हारे गेल्या बात कर करके इसे हो जाओगे। अच्छा, मैं तो को देखूं नौकरी नाकरी। देखियो, खोलिए। क्या का छोड़ ना, को देखा नौकरी नाकरी। अरे, अरे, क्या कर रहा है यार? हाथ फूक दिया है। आए, क्या कर रहा है? अरे, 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 अरे। दर्द हो है के माँ? अरे। पड़ गया? अरे। होया चुरमराटा? हैं? लग गया बेरा? बहुत अक्ल है तेरे। जिस दिन म्हारी माँ इस घर में आई थी, उस दिन उसका भी ना था। ठीक है? अरे बिना सुधरी तू। तम चाहो के हो, ए बेहूदी हो, न्यू मारा करे। बेहूदी, बेहूदी। फिर भी मुंह का नक्शा बदल देंगे। खड़ी हो, सुन पाई ना आ रही अड़े। चले, बातां का जवाब दे जो मांगे हैं। मन्ने इसा के करा थारी माँ गेल तुम? याद कर, तन्ने के करा मेरी माँ गेल? एक एक टुक्कन तरसी थी वो। अरे के दुश्मनी काढो? वाए, ठीक है, मेरी माँ सौतेली। सौतेली थी के मेरा बाप का रुपया खा गई थारा। ए, मन्ने किमे भी ना कहा। तकलीफ हो रही है माँ? माँ क्या तकलीफ हो रही है के? पूरी उम्र काट दी मेरी माँ ने इस दुख में कि जब तेरे बरगी नणद ना मिलती ना, वा भी अपना जीवन सुख से बितावै, औलाद होंदी उसके खुद की। ए बस, सगी भाभी कोन थी मेरी, ज्यादा मन्ने उसके गेल ऐसा व्यवहार करया था। मन्ने न्यू सोचा मैं अपने बालकां ने उरे पाले जाऊंगी, तम मन्ने माफ कर दो। मेरे गेल ऐसा कुछ ना करो, मैं इस माफी मांगनी है ना, माफी तो म्हारे तै नहीं, म्हारी माँ तै मांगनी पड़ेगी। अरे, बे तो कुछ करे भी ना है, करांगे जब तो तेरी जबान चल ही ना गई। और रिश्ता बंदी के करोगे कोई? बोल ना, माफी मांग लेगी, कौन मांगे? अक मरेगी उरे। जिस आग में तू आज जलन लाग रही है ना, इस आग में मेरी माँ सारी उम्र जली है। तू सोच के देख कितनी तकलीफ हुई होगी। मैं तो मांग लूंगी माफी, थारी माँ पे माफी मांग लूंगी। मांग तो। माँ, आज मांग माफी। देख। अपने बेटा का आगे मांगेगी। या है म्हारी माँ। हालत देख इसकी। माँ, क्या हो गया? कद रोवै माँ? दर्द हो रहा है माँ के। के बात, बड़की के माँ? शायद। रोशनी, बेटी है दोनों मेरी, मन्नै जामी कोन्या। तेरे फोन पर समझ में कोनी आई बात। ये मन्नै जाम ना राखी, पाल राखी है। अर जामण आली तो फालतू ना, पालण आली का हक होया करे। तो इस समझती होगी ना, हक नै तो तेरे बेटा तै भी बहुत प्यार था मन्नै। सारे का अपनी गैल गैल ले हांड्या करती। अगर हमने मेरे तै दिए कोन्या, चल ये भी मेरे बेटे हैं, पर तन्नै कदे हाथ पर ला ना लागण दिया। आज मन्नै न्यू एहसास होया है अक हाँ, मन्नै उस दिन बेरा पट गया था, हाँ, कि ये तेरे बेटा के जाएंगी। अर मैं चाहूँ थी अक ये इस घर में आवे, क्योंकि मन्नै न्यू बेरा है, तेरी परवरिश किसी ए भी हो, लेकिन इन बेटा का ना रहम दया जरूर पाओगी। आज तेरा स्यामी है सब क्यांए। अर मेरे तै बेशक माफी ना मांगे, ना मन्नै जरूरत थी। हेमलता, मन्नै माफ कर दे, मेरे पट्टी बंध रही थी लालच की कि मैं अपने छोरा का सब किमे करके जाऊं। ना, ना। पर मन्नै नू ना बेरा था कि भगवान सारी देखण लग रहे हैं। माफी मांगण की तो कोई बात ही कोन्या। मन्नै न्यू भरोसा है मेरी बेटियां पे, ये अपना हक छोड़ना कोन्या। ना मिलेगा ना, तो ये छीन लेवेंगी। मन्नै तो लेना ना आया। कुछ भी ना रखूं मैं, सब किमे इनका नाम कर दूंगी। माँ, मामी का के था? आप ही तो थे सारे सौदा, हैं? तू भी मामी ने तो तंग करया करदी, पानी ल्याया करदी, जित गाल देंदी आंदी, हम देख्या करदे। यो तो घर छोटा था, इसने बेरा कोन था। मैं तो सोचा करदा, समझ्या करदा, हैं? तन्नै कुकर लगा लिया कि तेरी परवरिश सही लिकड़ेगी। फिर हम जानबूझ के रोले रबदे सारे काम हमने सोच समझ के करे थे कि तेरा थोड़ी बहुत अक्ल लागे। बस बेटा। औलाद कुकर कुकर दुख दे सकै है। अपनी माँ ने इतना ना कहा करते। मैं तो थारे तै एक उम्मीद ला रही हूँ, अक मेरी बेटियां ने दुख ना होने दियो, और मन्ने कुछ ना चाहिए। तेरी माँ तै कोई गिला शिकवा कोनी मन्ने। मैं जित भी हूँ ना, बहुत अच्छे तरीके तै रहूँ हूँ, और मेरी बेटी मन्ने संभाल ले हैं, इसी कोई बात कोनी। ना हेमलता, तू रह जा मेरे धोरे, मैं गुनहगार हूँ। ये भी यो मेरी बेटी का घर है, और बेटी के घर का पानी भी ना पीऊँ मैं। हाँ, यो था कदी मेरा, पर वो बीत गया। इब आड़े मेरा कुछ कोन्या, बस मेरी दो बेटी हैं और मेरे ये जमाई हैं, और कुछ कोन्या। रिश्ते नाते बहुत जरूरी हो हैं रोशनी, और मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, अब तू आगे समझ जाएगी इन बातां ने। और म्हारी माँ ने संस्कार ना दिए थे, और ना म्हारी माँ ने नू कही थी कि आके थारे गेल्या बदतमीजी करां। और कहा करा ना, खुंदक थी दिमाग में, बचपन तै सुणते आवां कि थमने के के करया था। तो महसूस तो होना चाहिए ना एक बार माँ, अक दूसरा ने दुख देवे तो किसा महसूस होया करे। ठीक है रोशनी, मैं तो चालू हूँ, मेरे तै कोई गलती हुई हो तो माफ कर दी, राजी रहियो, दुखी ना करियो, ठीक है? ठीक से। हाँ, अच्छा बेटा। और हमारी रोशनी तो मान जाएगी, इन्हें तो मना लेंगे, या तो घर की ये है, लेकिन कई घरां में इब भी ये कहानी है। म्हारा तो समझाण का एक छोटा सा जरिया है, अगर आपके समझ में आ जा तो, क्योंकि न्यू कहा करें, अक अपने अपने हो हैं। और रही बात बालकां की, जब तक भगवान की मर्जी ना होती ना, इतना पत्ता भी ना हलता। बालक तो बहुत दूर की बात सै, सब कुछ उसका करया धरया है। तो इसे ताने मत मारया करो, अक जिस तै अगली बंदी या अगला बंदा दिल पे बात ले जा। बहुत भारा पड़े है ये बात, जब एकले में बैठ के वो सोचे है ना, बहुत दुख हुआ है। तो भाई, इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ से सबने हाथ जोड़ के राम राम। स्टोरी ने लाइक, शेयर, कमेंट कर दिया करो, सब्सक्राइब कर दिया करो चैनल ने। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।